और वीरेंद्र जी, खूब आप हिंदी का प्रचार प्रसार करते हैं, हिंदी पखवाड़ा मना रहे हैं आप, जगह जगह जाके हिंदी भाषा के प्रचार प्रसार पर कार्यशाला, सेमिनार, वर्कशॉप सब कर रहे हैं। आप उस इलाके के जहाँ की भाषा अंगिका है, अंगिका का क्या होगा, कुछ उसका भी सोचिए आप। देखिए, मैं जब हिंदी की बात करता हूँ तो निश्चित रूप से भारतीय भाषा की बात करता हूँ और जब हम अंगिका भाषी हैं तो अंगिका मेरे जहन में रहता है, लेकिन हिंदी और अंगिका लड़कर नहीं, साथ रहकर बनेगी, क्योंकि ई अभी तनिटा अंगिका में बोलो तो ठीक रहते हैं। नहीं, अंगिका में तो हम बोले हुए थे तो हिंदी की बात उठाए। हाँ, हमरो हिंदी की हमने- बात बोल करी के, बस फिर आप हम अंगिका में बोलो, बोलबे। ठीक रहते जी। बिल्कुल तय बात है कि अंगिका बोलबे करबे। जी, बोलिए। तो अभी हमर लोग के विचार छै भी कि भागलपुर में एक अंग अभियान का गठन होला छै और ओकरो अभी बैठक या सम्मेलन बड़ा रूप में पटना में करे के अक्टूबर के अंतिम सप्ताह में छै। अच्छा, होय वाला छै। होय वाला छै। तो ओकरा हल्का हमरा जरूर प्रोत्साहित करै छी कि जे भी अभियान शुरू करने छै, जे जिविसा साहित्यकार हुए, अंगिका के विद्वान हुए, सब मिल करके करे के छै। और तोरो मंच के, चैनल के माध्यम से हम वो लोग के आह्वान भी करे चाहै छियै कि जन प्रकार से हिंदी के प्रति लोग प्रचार प्रसार करै छै, तऽ अंगिका के भी प्रचार प्रसार करे लेली और अभियान चलबै लेली तन से, मन से, धन से सहयोग दिए कि पटना में अंगिका के सम्मेलन हुए तो लगे कि अंग भाषा, अंग प्रदेश के जे पुरानी जीवंतता छै, ओकरा जिंदा करे लेली ई अभियान चलाए रहल छै। हम समझै छियै कि बहुत सार्थकता होते और अंग के बहुत लोग भिड़ल छै और जे नहीं भी भिड़ल छै, तऽ ई माध्यम से हम आह्वान करै लए चाहै छियै, ओहो इस अभियान में भिड़े और अपना कुछ न कुछ अंशदान, योगदान जरूर अंगिका भाषा के लिए दे, जकरा से कि अंगिका साहित्य जे इतना समृद्ध छै, जे कुछ पटाक्षेप में चलि गेल छै, ओकरा हम लानिए और जौन प्रकार से हिंदी दिवस मनाबै छियै, ओसो कोई तारीख या दिनांक तय करी करी के अंग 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 भाषा के अंगिका दिवस मनावे के काम करिए। तो ई चीज हम करै ली बहुत दिन से छियै और आह्वान भी करै छियै और हमरो के जितना पड़तै, एकरामे सहयोग करबै और निश्चित रूप से चाहै छी कि पटना के जे इतना सालों के बाद पहला सम्मेलन हो रहल छै, एक तरह जोरदार ढंग से हुए, ई लेली सबके हम शुभकामना भी दै छियै और सहयोग करे के आह्वान भी करै छियै। एकटा दिमाग में एकटा एलै बात कि अभी जितना हिंदी दिवस आ पखवाड़ा के दिवस बाद जे पखवाड़ा मनी रहल छै, हर जगह हिंदी दिवस, तऽ की कोई कानूनी एकरा में अड़चन छै या कानूनी पॉइंट छै कि हम अंगिका दिवस नहि मनबे, घोषित नहि करऽ पारै छै अंगिका दिवस? नहीं, अगर हम अपना मन से कर सकै छियै तो अंगिका दिवस हमरो दिवस के हम मनबे सकै छियै। अच्छा, हम मनबे ये सकै हम लोग एक तय कर लिए कि हम अंगिका दिवस के कौन दिन बढ़िया छी। छै अच्छा, या हम तय करबै कि वो इस अथी तारीख छै, को हम बनेबै। कर बनेबै तो सब लोग प्रचार प्रसार करी कि ओदिना तय करबै कि ई साल, हर साल ई तारीख के अंगिका दिवस मनेबै। और हमरा जहाँ तक आह्वान छै कि अगर हमरा मौका मिलते तो ई आह्वान और ई सम्मेलन में ई तय जरूर करेबै कि एक दिन तय करील हो कि कौन दिन हम अंगिका दिवस प्रतिवर्ष मनेबै, क्योंकि कानूनी अड़चन तो जो सरकार कार्यालय मनेते, वो अलग विषय छै। जब अंगिका के हम आठवीं अनुसूची में डाले के भी एक हमरो आह्वान छै या अभियान छै, तऽ आठवीं अनुसूची में डलबै, डलवावे के और जब डलवेबे तो सरकार, चाहे केंद्र के सरकार हुए, चाहे राज्य के सरकार हुए, तऽ राज्य सरकार के जरूर बात करबै कि जेना मैथिली के कुछ बनै छै तऽ अंगिका के भी बने, अंग के परिषद भी बनले, जैसे अकेडमी भी बनले, तो ओकरा थोड़ा मूर्त रूप का और बढ़ावा देवे, उ तरह से अंग दिवस भी मनेते और अंगिका के विकास भी हो, भाषा के रूप में, साहित्य के रूप में और साहित्यकारों का जानकारी भी हो और उस परिप्रेक्ष्य के क्षेत्र का भौगोलिको जानकारी पता हो, ऐतिहासिक जानकारी पता हो, चूँकि अंग प्रदेश अपने आप में एक ऐतिहासिकता लिए हुए लेने छै, तो ओकरा भी उजागर करे के इस सम्मेलन के उद्देश्य होके चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। तो बतेलो कि जे छै, जे सम्मेलन होते, ओकरा में तऽ एक हिंदी दिवस के तरह अंगिका दिवस भी मनाए ले प्रस्ताव रखबो, तऽ ठीके छै। एहनो कुछ करलो जाए जकरा से अंगिका के प्रचार प्रसार बढ़ते आ हमहूँ सनी अंगिका में बात करे में गर्व महसूस करबै। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद।